आज दर्यापूर येथे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने भव्य कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आलेला होता यावेळी कार्यकर्त्यांना संबोधताना प्रहार पक्षाचे आमदार राजकुमार पटेल यांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बोलत असताना मेढघाटातील जनता अडाणी आहे मात्र त्यांना मतदान कोणाला करायचं हे व्यवस्थित करते कोणी कितीही हेलिकॉप्टर घेऊन आलं तरी ते फक्त बघायला जातात मात्र ते मतदान आपल्या मातीतल्या माणसाला करतात यावेळी बोलताना त्यांनी मेढघाटातील आदिवासी महिलांना खासदार नवनीत राणांकडून दिल्या गे गेलेल्या मच्छरदानी सारख्या हे आदिवासी समाजाची विडंबना आहे अशा शब्दात आमदार राजकुमार पटेल यांनी राणा दाम्पत्यांवर चांगलेच ताशेरे ओढलेले आहेत मतदान करने नहीं जाते वो हेलीकॉप्टर देते हैं आज अगर मान हमारे प्राइवेट एरिया में गाड़ी से वहाँ के अशिक्षित जो हमारे बुजुर्ग है हमारे माता बहन है वो अगर सही मायने में सही आदमी को मतदान कर सक रहा तो हम क्यों हम क्यों पूछे जाति धर्म के राजकारण को छोड़ो यहाँ बच्चों को मंत्री बने उस समय हिंदुस्तान पहली बार कोई ऐसा विकलांग मंत्रालय बनाया जो हिंदुस्तान और को और और के लिए ने ने वाला वो ही भी हिंदुस्तानी जमीन स्तर के कार्य करते हमको हवा उड़ने वाला नहीं हमको सुनने वाला नहीं तो दो करोड़ की गाड़ी और साड़ी

कर्जा बाजारी ये वो मेहनत बजरी गर्म कपड़े लेकिन इन्होंने जो साड़ी बेचे ना जो साड़ी बातें हमारे लोगों ने वो लोग आदिवासी समाज की विटंबना करते हैं उनकी बेचनी करते अपमान करते हैं और ये अपमान हमारे बैलता तो सामने का कर करते ठीक है पिछली बार हमने पैंतीस हजार के लोगों को है